कलिल्लताङ्गन वन्देन चरणं दोयान पाहिण रूपा तुझे तिमे अलिङ्गिनानन्दरोजिन भवेव वारिण मणे नाम त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धु च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि अच्युतं केशवं रामं नारायणं कृष्णरामोऽहं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जनकनायकं रामचन्द्रं भजे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे श्री गुरुदेव दत्ता अनंता तुलाते कसे स्तवावे अनंता तुलाते कसे नमावे अनंता मुखांगा शनेश गाता नमस्कार साष्टांग से साईनाथ